चाचा जी, गौरा गांव यही है ना? हाँ, गौरा गांव तो यही है मैया। केकरा ही जाए लहा? हमको तो जाना है चाचा चंदन जी के यहाँ, उनका घर किधर पड़ता है? चंदन तो हमारे गांव में कोई है ही ना है मैया। ओकर बापा का नाम बता ही ने। एक सेकेंड चाचा, उसका पिताजी का नाम हुआ बिनेसर महतो। आधा तरीके ते ही तो घर बा हो मैया, लेकिन ओकर बेटवा का नाम है भैंसमारा। आप लोग बोलते होंगे चाचा, लेकिन उनको चंदन नाम है। हो सकलो है यही वाला घरवा हो जो। चाचा जी, चंदन जी घर ही हैं। कौन चंदन के खोज ही मैया, कहाँ घर होलो? चंदन, उनका पिताजी का नाम है बिनेसर, यही वाला घर है ना? बिनेसर तो हम ही है मैया, का बात हो बोल? ता आप ही हैं चंदन जी का पिताजी। प्रणाम पापा। खुश रह। कहाँ तो घर होलो मैया? प्रणाम पापा करा, हम ना चिन्हे थी आओ। आप हमको नहीं चिन्हेगा पापा, हम आपका बहू हैं। चंदन जी हमारा पति हुए, घरे नहीं है, जरा बुलाइए ना। हमर बेटवा का भी शादी ब्याह होबे न कैले, तू पूथू कहने से चले ना मैया, हमरा कुछ समझे में नहीं आ रहा लो। बोला यहाँ से चल भाग यहाँ से, हमर बेटवा के फंसाई में का। कौची होले जी, कौन है ई? कौन हो से पूछी ने, कहो कि तोर पुथू ही हो। हाँ, तोरा तीर फिरल हो मैया, कहाँ जाए के तू कहाँ चले नी? तोरा पता हो कि कौन गांव है से? कौची कहो चाचा? कहा है कि तोर पुतो ही हो, हम हमरा गोड़ लगला है। बता भी तो बाबू, हमर बेटा का भी शादी ब्याह भी ना होले, पुथू कहाँ से चले ले हो? कहाँ घर हुआ आपका जी? मती उती ठीक है? किसी को कुछ भी बोल दीजिएगा, चिनते उनते हैं इनको? हम इन लोग के नहीं चिनते हैं भैया, हम चंदन जी को चिनते हैं, बुलाइए ना, घरे हैं तो। मारवो निंगोड़ी वाली, चिन्हाई कि नहीं हमरा? हमार बेटवा के जालू में फंसावे है ना है का? अच्छा, आप चंदन जी की मम्मी हैं? प्रणाम मम्मी। हाय निंगोड़ा वाली, हम तोर माई कैसन हियो, भागना हमार दुआरिया पर से। आए हो चाचा, शादिया सेट कहनी से ही तो पुतोहिया ना हो, देखी तो बढ़िया से तोरे का तीर फिरे था। धत साला, हमर पुतोहिया है, अभी शादी ने ब्याह होले, उ का करे ते हमरा ही जरा देखी तो हो। चनेसर भैया, तू तो के नियल देखा देखी में हमरे पुतोहिया है, ई साला फालतू का हमरा बेड़ रहले कि तोरे पुतोहिया हो। आधा तरीके वो नहीं है, ये पुलवे पर नहीं मिलने हमरा से, तोर घर पूछे से हम बता दिलिए। अच्छा, इसका मतलब है कि हमरा धोखा देकर के ये जमान दूसरा शादी सेट कर लिया है। हेलो, सोच कौची रहे हैं आप? गलत जगह पे चल आए हैं, कहाँ घर है आपका? हम गलत जगह पर नहीं आए हैं भैया, बिल्कुल सही जगह पर आए हैं। वो हमारे पति हैं, हम उनको पत्नी हैं। बुलाइए ना, वो बताइए करेंगे। फालतू बात मत बोल मैया, समझ ना कितना तोर बापा हमरा तिलक देल का, तू हमर पुथू हो गनी से न पहले हमरा बताओ। एगो तिलके लेके पुथू नहीं बनाया जाता है पापा, बुलाइए ना चंदन जी के, वो बताएंगे तो आपको विश्वास होगा ना। ए छौड़ा घरी न है, जरा बुलाई तो। हम कहाँ जाए थे खेत पटावे मर देते नहीं, आकर के जाल पर के मोटरी बेड़ रहे झूठ मूठ के हमनी के। जाई हम भैंस चरावे थी हो। आ तेरी के रुके ना चले सर भाई, 10 मिनट हो आवे दे ने छौड़ा के, दूध के दूध और पानी के पानी होइए नहीं जीता है। और जहाँ नहीं छौड़ा कहल के तेकरा भार दम हम मारवे ही ना, देखवे कि लड़का है कि लड़के से झूठ मूठ के हमरा ये ले खाली हल्का करे हो। दाँत तरीके भैंसा ही तेरे गोह में तो आवे रुक। कौची होले पापा? चंदन फोन बंद करके घर पर पड़ा है, हम कितना परेशान हो रहे हैं, हमको मजबूरन यहाँ आना पड़ा। ई का बोल रहा से सुने थी पहले, तू चिन्ह ही एकरा? ई कह रहा कि हम तोर पुथू यो चंदन हमर पति, ऐसा ही बात हा। हाँ पापा, हम एकरा ना चिन्ह, कहाँ से अले हो? आएंगे निंगोड़ा वाली, अभी तो तू कहनी कि चंदन के बोलावा ने, चंदन हमरा चिन्हा है, तो ई तोरा चिन्हा ना है, जानबूझ के हमार बेटवा के फंसावे है ना है का? के तोरा भेज को है? अरे बेटा, अगर चिन्हा तो सही सही बताओ कि लड़की कौन हो, और नहीं चिन्हा तो फिर भगाओ एकरा यहाँ से मार के भगाओ। हम ना एकरा चिन्ह पापा, विद्या कसम हम एकरा कहनो देखबे न कैलिए है। देखिए, जान बन के अनजान मत बनिए, हम आपसे हाथ जोड़ते हैं, नहीं तो फिर बहुत महंगा पड़ जाएगा चंदन जी, सोच लीजिए। बग बहिन के मारो पड़ाक देकर, हम तोरा जानबे न करे तो जबरदस्ती कह दिया है। कहाँ तोरा देखलिया, कहाँ तुम मिल लिया हमरा से? एक दिन का रिश्ता और मुलाकात छुपाया जा सकता है चंदन जी, लेकिन 3 साल का नहीं। कितना प्रूफ चाहिए आपको? क्या प्रूफ रख ले हैं इसका, बताइएगा तब न जी कि हम अनियो आप देने से सपोर्ट करेंगे। अच्छा रुकिए, हम आप लोग को सबूत दिखाते हैं कि चंदन जी से हमारा क्या रिश्ता है। 1 मिनट समय दीजिए। ए फेकन भाई, हिया हिया जहाँ बिनेश्वर भाई हुमा लीला लगल है। कौची लीला लगल है हो चनेसर भाई? जा करके देखी ने अगुवाई कराई ने मोछिया मराई तो मोछिया एगो पुथुआ के बैठले तो हरिया पर। हाँ तोरा बहन के सही बात है हो, काले कुटुमन आवे तो 3 दिन बैठावे हो और 4 लाख रुपए पहले से देल है। देल हो तो तेल लाग गेलो, जा करके देखी ने, हमका झूठ बोलती आओ। आय हो बाप, ऐसा हो जती तो सबसे बड़ा बेइज्जती हमरा है हो। बड़ा इज्जतगर कुटुम है, हमर विश्वास पर शादी करे थे एकरा ही। देखिए कितना फोटो है, ई देखिए, ई देखिए, ई देखिए। अब तो विश्वास हो गया ना कि चंदन जी हमारा पति हैं, हम इनका पत्नी है। आई रे साला धथुरवा, कहा है कि हम एकरा चिन्हबे न करे ई सब फोटुआ एकरा जरूर तू कैसे घिंचैनी है रे? मार के कपड़ा फाड़ देबो साला, तू हमरा चिन्हा के न चिन्हा ई सब तू करा हाँ। दात बाजी, तू नहीं समझाई, आजकल AI के जमाना चल रहा है, केकरो फोटुआ केकरो साथे जोड़ दे थी। ई हमरा जानबूझ के फंसा रहा ता, एकरा हम चिन्हबे नहीं कराई ता। मारबो साला के कन बोझबे झन झन आजी तो हमरे जलमल हमरे सिखाबा रे। हम एकरा जोरे सटबे न करबे त हमर फोटुआ एकरा जोरे कैसे सट जीते? बुढ़बा तू हमरा बना रहना है। नहीं चाचा, आजकल ऐसा ऐसा टेक्नोलॉजी निकाल गेले ने कि केकरो फोटुआ केकरो जोरे सटा देतो से तोरा पाते नहीं चलतो। वही लगा बनावल फोटो है, हम देखने रहिए है। केने हो फोटो मैया तू रख ले, जरा बताही तो कैसन फोटो है? फोटो छोड़िए, हटाइए ना चचा, ये पटना में रह करके पढ़ते थे कि नहीं पढ़ते थे? इन एक महीना से घरे आए हुए हैं। हाँ, पटना में रह करके तो पढ़ा है, अभी तो पढ़ते हैं, घरे कहाँ रहा है? घरे नहीं रहते हैं तब वहाँ भी नहीं रहते हैं, डेरा बदल लिए होंगे, हमको पता नहीं है। 3 साल पहले इनसे मुलाकात होता है, उसके बाद धीरे धीरे दोनों में प्यार हो जाता है। हमसे शादी किए, सब कुछ किए, इज्जत के साथ खिलवाड़ भी किए और ऐन मौके पर धोखा दे रहे हैं। इसके बाद इनका पता था हमारे पास, पूछते पूछते हम यहाँ तक आए हैं। चचा, बात सच्चाई यही है। तू फोटुआ पहले हमरा देखाओ ना, का तो नहीं करानी से हम का जानी गेलियो। अकेले अकेले घरवा में शादी हो भाई, कौन जाना कि तोनी दोनों के शादी होले, इससे तो पहले हमरा बताओ। लोग नहीं जानते हैं चाचा, लेकिन हम एक दूसरे के जानते हैं ना कि शादी किए हैं। ये देखिए फोटो। फोटो ये तो तोरे बेटवा के हो बिनेसर भाई। ई बाप रे बाप, बड़ी मनी फोटो रख ले हो। फोटो या तो एकर है हो फेकन भाई का गलत है लगा इस साला के मारिए, मुहमा में धर के पढ़ पढ़ाइए दिए का है, हम पटना में रह करके पढ़ा यही तू पढ़ाई पढ़ानी रे। हाथे के तू एकरा पर ऐसे काहे लगी कर रहा? ई फोटुआ निर्बासावे लेल के जानबूझ के बना करके फंसावे लगी ता ये अपन फोटुआ सार दल के एकरा जोरी। वैसा बात नहीं है मम्मी, हम चंदन से बहुत प्यार करते हैं, चंदन भी हमसे बहुत प्यार करता है। अगर आप लोग हमको घर के बहू स्वीकार नहीं करिएगा, इस प्रकार इनकार करिएगा, तो हम जहर खा करके आपको दुआरी पर प्राण दे देंगे, लेकिन हम यहाँ से अब कहीं नहीं जाएंगे मम्मी। अरे भैंसमारा, इधर आओ। का बिनेसर भाई, सब का हो रहा है? हमरा तो कुछ समझ में ना आवे था। काले कुटुम्बा आवे था, का जवाब दे मी? हम का कहियो भैया, हमरा तो कुछ समझ में ना रहो, का हो तो का जीतो से। बोलना भाई, कौची कहा हाँ? कहवो कौची, जैसन सबूत रखले हो ने कि तोरा फंसा देतो, एकरा रखे पड़तो। एक काम कर, एकर मोबाइलवे छीन ले। सही कहानी फरेश भाई, दिमाग एकदम ठीक देना है। वो घड़ी तोरा ना कहलियो हा कि एगो लड़की से बात कर रही है, यही लड़किया है। ताई हियाँ चल कैसे अलो रे? एकरा हियाँ देखल हलै? दार बहन के जोश में होश खो दिलिए हम हो। हमारा आधार कार्डवा के फोटो घिंच लेलका, लगा वही पता पर हियाँ चले ले आओ का। चुपचाप एकर मोबाइलवे छीन ले, सब कहानी खत्म हो जितो। ओकर बाद मार के एकरा हियाँ से भगाओ। चल जो मैया, सांझा हो रहा है, काहे झूठ मूठ के कर दुआरिया पर बैठल ही? ये अपन बेटा के शादी दूसरा जगह सेट कर दिल को है। एक महीना पहले आई थी ना तो तोरे रखवा देती वाली घरवा में। काहे ये अपन बेटवा के शादी करते हाल तू लेट कर देनी? जो चल जो। नहीं चाचा, अब हम मर जाएंगे यही दुआरी पर, लेकिन अब हम कहीं नहीं जाएंगे। आप लोग भलक्के नहीं जानते हैं, लेकिन हमारे घर वाला सब लोग जानते हैं कि हम शादी कर लिए हैं चंदन जी से। अब हमको घर वाला निकाल दिया कि जाओ जिससे शादी किया है उसी के यहाँ रहो, हमरा के यहाँ नहीं रहो। अब हम कहाँ जाएं चाचा बताइए, हमको बीच मझधार में ये सब छोड़ रहे हैं। बहन के हमार दुहारिया पर आकर के तू नौटंकी करा। हाँ चल भाग यहाँ से भाग, ला दे मोबाइलवा। बस बस मोबाइलवा छीन लेना ने, अब एकरा चुपचाप चूल्हा में जला दे। अब एकरा भगाओ यहाँ से भगाओ, बड़ा सबूत रख ले लेके हम शादी के लिए। चल यहाँ से निकल। सुनिए ना, मोबाइल को चूल्हा में जलाने से सबूत खत्म नहीं होगा। टोटल वीडियो और फोटो हम अपना कंप्यूटर में सेव करके रख ले हैं, समझ लीजिए। तोरा बहन के रे बड़का सातिर माइंड के लड़की हो रे, अब का कर ता। राखले है तो लगा हमनी सब बाले बच्चे के फांसी दिला देते, मार के भगाओ एकरा यहाँ से। 1 घंटा से हम दुआरिया पर नौटंकी लगा करके धैले है। जान मार दीजिए आप लोग, लेकिन हम नहीं जाएंगे तो नहीं जाएंगे। इज्जत को खिलौना है कि खेल करके फेंक दीजिएगा। फिर बंसा वाली बड़का तोरी जात से हम जानत नहीं हो, भाग हमरा यहीं से। कहाँ दौड़ल जाई थी छोटकी? ए दीदी, बिनेसर बाजी के घरे का तो एगो पुथू आइल है, चल है ना जरा देखे। हाट भैंस मारा के शादी होले अभी है तैसी ले ले चलैला। ना उ ना है ता दूसर मेहरारू एगो आइल है। दूसर में हरू अगला है, कौन में हरू अगले बापा? चलनी चलनी तो। आए हो बिनेसर भाई, कल कुटुमन भी आए था तुन हो पेशकी देवे, कैसे का होता बड़का बेचती है। एक काम करने फेकन भाई, माना कर दे 2-4-5 दिन बाद बोलाई है। और एकरा हम कोची करिए हो, हमरा तो कुछ समझे में ना आ रहे है। त एकरा में हम का कर सकलिए बिनेसर भाई, तू जान चाहे तोर बेटा जाना। ठीक हो माना कर दे कुटुमन के। यही नहीं की कन्हैया है जी फरेसवा। हाँ तोरा बहन के नाइकी है, तो पुरानकी ने है, नाइकी तो अब ताल से न होता हाल। तो ये तो ठीक है को जी भैंस मारा, तो दूसर कहला कर रहा है, का गाम के लगला है। बहन के जाए न तोहनी काहे झूठ मूठ के माथा खराब करे चलाए ना, के तोहनी के कह दिल का। पूरा गांव में हाला होइल होगी भैंस मारा के मेहरारू आइल है, भैंस मारा के मेहरारू कहा है कि तोहनी के कह दिल को, लगा है कि हमनी जानवे नहीं करिया। ते एती पर कोची रख ले हैं, ले जाही ना घरवा में। ये छीटवा के नानी है नहीं हमरा ये सब चुस्की लेवे। चुस्की लेवे के बात हो मैवा, पुथू आइल हो दुआरी पर त हमनी आइलियो है गीत गावे। मारबो दोनों के 5-5 लाठी, चिन्हा ही हमरा बड़का तो की थार नहीं हो गना है, भागना यहाँ से। मानो खिसिया कहला बाजी पुथू आइल हो दूरा पर त हमनी गीतियो ना गा सकली है। मजाक कोची तोहनी कराएंगे, निर्बंसा वाली हमार पुथू है, कान काने काने से आ गेले हमरा ही ओढ़नी ढुकनी। ए बिनेसर भाई एने आओ ना। कहे थी ना कि थाना पुलिस बोलवा करके एकरा पकड़वा दे, हमनी से ना जीता। थानवा बोला देवे तो एकरा उठा करके लेकर के चलिए जीता, लेकिन साथे साथे छौड़ा के भी नहीं उठे ले चल जीता है, समझे थी बात के। एक काम कर भैंसमारा के भी भगा दियो, पुलिस आ करके पूछतो नहीं तो कहिया कि हमार बेटा यहाँ नहीं रहता है, दिल्ली में रह करके पढ़ता है, ये झूठ मूठ के हमको यहाँ करके ड्रामा कर रहा है, हम लोग इसको नहीं चिनते हैं। तो छौड़ा कहा कि हम एकरा चिन्हबे न कराई, तो जबरदस्ती न हमरा यहाँ करके हक जमा रहे बाबू। जबरदस्ती ना हो चाची, बात सब सही है, बेटो हमरा कहलकौ ना पटना में हलो ने तो एकरा रखले हलो। आय हो बापा, सही बात है बाबू, तो अब का होते हो या के हमरा ही बैठ गेला। चुपचाप रहने बैठ गेले आकर के तेकरा मार के भगेबे ना आए, छोड़ देबे। त खड़ा खड़ा सोचा ही कौची काहे ना त कोहबर बना दिया। दाद बहन के काहे माथा खराब करानी है, चुपचाप रहने। कहे थी कि कोची कोची बतियाई था नहीं, कोची कहा लो। काहे थलो कि हमसे शादी किए हैं, हमको सब घर वाले भी जानते हैं और हमको घर आते जाते थे भी, और देखिए कैसे धोखा दे रहे हैं। बहन की झूठ बोला काहे लेकर आई हम आवे जीवे। बहन के झूठ बोला है, मजा मार के छोड़ल चाही, हमन ओकरे दने से गवाही देबो ना, कैसे रखमी रखे पड़ता। एकरा बहन के सड़क किनारे रखल घड़ा से हजारों लोग पानी पिए है, एकरा मतलब का कि घड़वे उठे ले चले मी। गोड़ फुट्टा जब बाबा तो कड़ाका दे आई त काहे ला एकरा मेहरारू बनाई निहाल कहा होगी हमरा सिंदूर भी दिया है। कपार दिलिए का सबूत है पूछी तो कहाँ दिलिए है? अब कहाँ दलिए से तू ना जानी। सोचा ही कुछ हो विनेश्वर भाई, और दुआरिया पर एरा बैठैले रहमी और गाँव घर जानतो 10 कोई तो ठीक कहता। सोचे थे हो फेकन भाई कि थाना पुलिस करवे तो मामला बढ़ जीते, कुछ पैसा कौड़ी एकरे दे देवे तो ना भागीते हो। ये भी दिमाग ठीक लगे ना, लेकिन पैसा पर मानतो ता ना लगे तो बड़का घर के बेटी आओ। हाँ कपार बड़का घर के बेटी है, हमरा कहल के नहीं भैंस मारा, एकर माय बाप ना है, खाली भाई भौजाई हथी, पटना में ठेला दे करके फुटपाथ पर कमा खा थी आओ का। ई तू बात साला हमरा कह देना तो बड़का हिम्मत दे देना रे, अब तो एकरा हम चुटकी में रगड़ देवे। हम हूँ कहिए कि मार बड़का घर के बेटी है। ता एक काम कर, अब शाम होल जा रहा है, आज भर एकरा रहे दे, कल कुछ पैसा उसा दे करके फुसरा मलरा करके चला दे। अच्छा यही ने रतिया में जरा अपने से समझाई यही बुझाई यही का कहता। अब चल जा मैया, कहेला कोरी के दौतनियन बैठल है, अभी दूल्हा माने वाला ना हथुन। ना कैसे रखेगा दीदी, हम एक एक चीज का प्रूफ रख ले हैं, ना होगा तो हम प्रशासन बुलावेंगे। आगे काहे तो हनी ओकरा परेशान करनी है, भाग यहाँ से भाग, हमर दुआरिया पर नौटंकी लगल से देखे नहीं है तो हनी। चला दीदी त ले जहा कहे न पुतोहिया के घरे, एने कहेला बैठैले हा। अब ले जीवे कि ना ले जीवे से तोहानी हमर मालिक है, चल भाग यहाँ से। हेलो, हम चनेसर जी बोलती हो, प्रणाम। कौन चनेसर जी बोले था? हम नहीं चिन्ह थी। अरे हम तोहरा कहलीवा हल कि हमारे एगो भागनी बिहाल हो तोहरा ही बसाड़ी मातो ही कि तोहर बच्चे देखे लियो जी, गौरा से बोलती हो। अच्छा अच्छा, आप समझ गेलियो, गौरा से बोले था चनेसर जी। आओ का समाचार हो, कैसे याद केला जी? नमरवा हलो तोहरा भिरी? न मारवा, हम अपन भागनैया से फोन करके ले लियो, कुछ पता हो फोन करल कल कुटुम्बा? हमर कुटुम्बा हाँ, अगुआ फोन कैल थी हल तो कहे थल थी कल आवेल ने हलै तो बोल नहीं, एगो परिवार में इमरजेंसी हो गए तो सब चल गेल थुए हुए। कौची इमरजेंसी हो गए चनेसर जी? भैया के बात इमरजेंसी कोची हो तो रहा, यही कहे लगी तो हम फोन कैलियो तोहरा। लड़की आके एगो बैठल हो रही, कहे थे कि तोर बेटा हमरा शादी करल को तो हम तोरे ही रहबो। धत तरीके ऐसे बोला चनेसर जी, सही बात है। एक काम करा, कल तू भोरे भोरे आवा, और गलत बात है कि सही बात है से अपन आँख से देख ला, लड़की अभी हिये हो। अच्छा ठीक है, तो कल भोरे हम आवे दू आदमी से, ऐसन बात रहते तो ओकरा हम बेटी के शादी करवे चनेसर जी, तोहरा लगा हो? आप का करवा से तू समझा भैया, हमरा काहे लालो से कह दिलियो, कल चल के कहतल के हमरा नहीं कहला है। ठीक ठीक रखा। कौन फोन कैले हलो जी, कौची कहा हलो? अरे अगुआ एक घंटा पहले फोन करके अल जे कहे थले कल नहीं है भैया, एगो इमरजेंसी हो गलो है परिवार में, सब वहीं चल गेल तू है, 2-4-5 दिन बाद अइहा। अभी वहे गाँव से एगो फोन करके कर ले कि जाना है भैया, एकरा ही एगो लड़की आल हो, कहे थे कि एकर बेटा हमरा से शादी किया है, हम एकरे ही रहेंगे, ऐसन ऐसन तो बात बोला थी। ऐसन ऐसन बात कहती तो हम अपन बेटी को ओकरा ही थोड़ू शादी करवाए। कल जहाँ न भोरे जरा देख ला न कि सही बोले थी कि गलत बोले थी। जीवन तो का छोड़ देवे, कल भोरे छौड़ा के लेकर के जीवे। कहाँ जाइला है बाजी? कुटुम्बा ही जाइला और कहाँ जाइला हो? कैसन घर में हमार बेटी के ले जाकर के तोहनी फंसा दिला रे। हम नहीं करवे शादी, चुपचाप हमार पैसा फेर दे। होले से कोची होले बाजी, हमरा समाज में ना आ रहलो है, कोची कुटुम्बा फोन कर कहल हो? अरे कुटुम्बा फोन नहीं करके अगुआ फोन करके कल के कि कल नहीं है पेशकी देवेली, एगो परिवार में इमरजेंसी हो गलो, सब वहीं चलल जाए थू। आ वही गौवा के एगो चनेसर जी अभी हमरा फोन करके कह रहे थे कि कुछ जाना है, ओकर घरवा पर एगो लड़किया करके बैठल हो, कहे तो कि एकर बेटा हमरा से शादी कल के हम एकरे के यहाँ रहे, पूरा तितामा लगल हलो, गाँव घर सब जुटल हल थू। ऐसन बात है तो कल चल तो एकरा बहन के हमार पैसा दे दे, हम नहीं करबे ओकरा ही बहन के शादी। हम शुरुए दिन देखलिए तहने कहलियो कि लड़का लू मेरा लू फेरा नियन लगा हो बाजी, एकर पढ़ा लिखल के चेहरा ना हो, त तोहनी कहनी माँ कि नहीं नहीं पढ़े लिखे थे कि पटना में रह करके ता। आदत सर जे कहती से ही न सुनिए रे, हम का देखे के लिए हाल। नहीं नहीं बप्पा, उलू मेरा लुफेरा, हम अपन बेटी के शादी नहीं करवे, जिंदगी भर कुल्हन देवेला कोड़ फूटा। कल जाकर के जे पैसा देना से सब मांग ले, हम बेटिया के शादी न होता है। अच्छा कल जाकर के देखे दे ने का सच्चाई है नहीं है, गांव घर बिगाड़ल भी चाहे, तू समझ ही नहीं बात के। नहीं नहीं, कहीं न कहीं बात सच्चाई है बाजी। अगुआ तोरा मना करको कि कल ना आई है, और गंगवा वाला फोन करके कही थी कि ऐसा ऐसा बात है, तो ऐसा ऐसा बतिया है ना अगुआ मना करके हो कि कल ना आई है। तो चल ही न कल जीवे तो पते चल जीते, कहल के लड़किया भी ही हो भोर ही आई है। देख ले मैया, तू नाक रगड़ करके मर जी माले कि तोरा हमनी अपन घर के पुथू ना बनेबो तो ना बनेबो। हम अपन बेटा के दूसरा जगह शादी ठीक कर दिलिए है, कुटुम्ब पैसा उसा भी दे दिल के है, तू फालतू का आकर के हमरा ही ड्रामा कर रहा है, समझ ना। पापा हम चंदन से बहुत प्यार करते हैं पापा, हम चंदन बिना नहीं रह सकते। प्यार और सियार और हुड़ार और मकार हम ना जाना, ये चूचाप तू कल हमर दुआरी पर से चल जो, कहा तक कुछ पैसा भी तोरा हम दे दियो, लेकिन दोबारा फिर हमर दुआरी पर मत आई है। अगर तोरा नौटंकी करे हो तो कर, तोरा ला पता करे भी हमरा तनको देरी न लगतो। आप हमको जान मार दीजिए कबूल है, लेकिन हम चंदन के बिना नहीं रहेंगे। निंगोड़ा वाली चंदन में कला मिठाई लटकल है, चंदन बिना नहीं रह सकते हैं। तोरा पैसा देता है या दूसर भातार नहीं मिलता, जा करके खोज ले। देखिए चंदन भी आपको स्वीकार नहीं कर रहा है, माए बाप तो खिलाफ है ही है, देखिए रहे हैं तो किस आधार से इस घर में रहिएगा जरा आप ही बताइए। आपको हम मोटा पैसा दिला देते हैं, बेइज्जत यहाँ से चले जाइए और कोई बढ़िया सा लड़का दे करके अपना घर बसा लीजिए। अगर चंदन से प्यार करते हैं तो परेशान मत करिए, कृपया हाथ जोड़ते हैं आपसे। हमको पैसा का कोई लोभ नहीं है भैया, नून रोटी खा लेंगे, लेकिन जब भी रहेंगे तो हम चंदन जी के साथ रहेंगे। हमको चंदन जी से दूर नहीं करिए आप लोग भैया। चंदन के परछाइयाँ तोरा भी रहतो है या नहीं, आओ हमरा यहाँ के नौटंकी कराना है नहीं के ना ने तो तोरा पठंगा भी लगा दो हम, सुन ले जरा। आप इतना कठोर कैसे हो गए चंदन जी, आप तो हमारे बिना एक पल भी नहीं रहते थे। आप ही ना बोलते थे कि हम आपको एक दिन अपना घर ले चलेंगे, अब हम आपको घर आए तो हमको भगा रहे हैं। अरे वो एक समय था जो हम आपसे वादा किए थे, लेकिन वो अब समय चला गया न। तुम्हारे लिए हमारे दिल में जगह है न घर में, चले जाओ चुपचाप तुम आँख मूंद के। हमारा आप पूरा जिंदगी बर्बाद कर दिए, आप बोलते हैं कि चले जाओ, बताइए हम कहाँ जाएंगे। हम आपसे हाथ जोड़ते हैं, कोई गलती हो गया है तो माफ कर दीजिए। गलती क्या, कुछ गलती नहीं हुआ है, चुपचाप कल सुबेरे चले जाओ हमारे यहाँ से। हम नहीं जाएंगे, आप हमसे इतना क्यों नफरत कर रहे हैं जे पहले बताइए। अरे न जीते तो छोड़ दे, रहे दे, अभी जीते सीधे ऊपरे, कर हम व्यवस्था कर दे एक आध घंटा में, रहे दे। देखो इन लोग बहुत खतरनाक आदमी है, चल जाओ चुपचाप यहाँ से, नहीं तो जान मार देगा। हम तुम्हारे लिए ही कह रहे हैं। ठीक है तो अब कल ही न जाएंगे भैया, हमारा मोबाइल दिलवा दीजिए, फोन करना है। निर्बंसा वाली अब तोरा मोबाइल मिलता, मुँह में तड़ाक तड़ाक मारबो, सुबेरे हमरा से चल जो चुपचाप। ठीक है कल हम चल जाएंगे मम्मी, सुबह से ना खाए हैं, भूख लगा हुआ है, कुछ खाना है तो दे दीजिए ना। ठीक है तुमको खाना हम दिलवा देते हैं, टेंशन मत लीजिए, लेकिन कल सुबेरे चल जाइएगा, समझे? बहुत बेइज्जती की बात है। कौची होलो भी सर भाई, बात काई नहीं मान लो जाइला। बहन के नाय मान रहे हो, पैसा भी देवे ला कह रही तो कहा कि ना लेबो पैसा। मान गेले चाचा, कहलके कि कल सुबेरे चल जीबो, तो हानि ऐसे बोलनी जे डरा गेले। बहन के जब तक बामन भूमिका ना दे मैं तब लोग उठे रही था, कहल को न जाइला। हाँ हाँ कहलके जाइला, छोड़ देही, कल सुबेरे चल जीते। हाय फेकन भाई, कुटुम्बा के फोन करके मना न कर देनी हो कि 2-4-5 दिन बाद आई है। ओकरा ला तू टेंशन ना ले, हम फोन करके कह दिलिए कि एगो परिवार इमरजेंसी हो गलो है से चल गेल, तू ने 2-4 रोज बाद आई है। चल हटाओ, ठीक है कह देनी। चल ना ले ले लियो, केने बैठमी? चलने छातवे पर बैठे, बहन के टेंशन तो होल हो। टेंशन होल हो ना विनेश्वर भाई, लेकिन मान चाहे ना मान, सब तोर बेटा के गलती है। गलती तो है ही है चाचा, 16 आना गलती है, बेचारी के एको पैसा गलत ना है। हमहू मान रही बाबू कि ओकर एको पैसा गलत ना है, लेकिन का करिए, रोड पर वाली के पुथू बना लिया अपन घर के। ना ये तो ना कहो कि घर के पुथू बना ले ही, लेकिन गलत तो कर को है तोर बेटा। तब का करिए हो, 2-4-5 गो बेटवो तो ना है कि जो बेटी चो एगो के सोस बोल दे आँख ने कान एगो बेटबे है। आज अगर एकरा हम रख ले तो कल चल के गाँव समाज टोला टाटी तोहानिए ताना मारमी कि काने कौन जात पात हलो सेरा तू घर के पुथू बना लेना। धा तेरा केरा कौची रखते हो, जैसे हो तैसे भगाओ की चल। का होले फेकन भाई, लड़किया गेले हो कि अभी है ये है? राते तो एकरे ही हले हो, काल के अलीगढ़ी जाए ला जायता ना जाय थी ओकरे ही चल में। ता एकरे से काहे न शादिया करा दे है बाजी, ई का खराब लड़की है, कितना सुंदर लड़की है। करा तो देवे करती अलगे, लेकिन हम अगुवैया करके ना फंस गेलिया, एकरा भगैबी की। भगैवा ही जबरदस्ती फेकन कि भागतो ता चल। राते तो काल की हम भोरे चल जीबो, देखी घड़ी गेले कि है है चल ही ना। जाओ निकल जाओ, लेट मत करो। कल तो ड्रामा लगावे किया हमारा दुहारी पर, आज भी लगावेगा। ठीक है चल जाते हैं, हमारा मोबाइल दे दीजिए। मोबाइल अब नहीं मिलेगा, मोबाइल को जला दिए, चुपचाप जाओ। मोबाइल नहीं दीजिएगा तो हम नहीं जाएंगे, बता देते हैं, हमको मोबाइल दीजिए। मोबाइल तोरा अब खत्म हो गलो, मोबाइल नहीं मिलता। मोबाइल के बदले तोरा हम पैसा दे दियो, जो तू दूसरा मोबाइल ले लिया, कितना के हालाव? हम दूसरा मोबाइल नहीं लेंगे, हमको उसमें बहुत सारा डॉक्यूमेंट है, हमको वही मोबाइल चाहिए। तो उ वाली मोबाइल जल गेलो चूल्हा में राड़ी वाली, तो उ वाला मोबाइल तोरा अब कहाँ से मिलता? कौची का है हो ना जाए का है, चल जो मैं यहाँ काहे यहाँ ड्रामा कर रही है। हमारा मोबाइल दिलवा दीजिए अंकल, हम चल जाएंगे। कल इन लोग हमारा मोबाइल छीना है जो नहीं दे रहे हैं। तरीके मोबाइल कर रहा है, मोबाइलवा दे करके एकरा भगाओ ना हो। मोबाइलवा कर दिए कहाँ से मर देता है ने, मोबाइलवा राते कर जला दिल थी चूल्हा ने, तो कहे तो ये कि जो तू दूसरा मोबाइल ले लिया तोरा हम पैसा दे दे, तो माने है ये ना। तब मरते तने तोहानी मोलिया कर काल जला दनी, तोहानी तो पागले ही। अरे मोबाइलवा में मर देते हैं, छौड़ा के साथ वाला बड़ी मनी फोटो रख ले हले, वही छीन करके चूल्हा में जला दिली। आओ का तू समझी बात के है ये ना। ओ त तू ठीक है ना, चल जो मैं यहाँ दूसरा मोबाइल ले लिया, मोबाइल तोर जल गला। ले तोरा बहन के लीला लग गेलो विनेसरवा, समझी आ गेलो, एखन के कौन का दल की हो? आप के कहल के से हम कहने के लिए बप्पा दोनों बापे पुते हथी। आवे जरा हम मैदान के हो, बड़ी कास के मैदान लगल हो, अब आइए गेल सुन तो पूछी ने काहे ले है। ए निर्बंसा वाली चल घर हम बैठिया, चल हियाँ बैठल गोची कर रही। आप काहे के टेंशन ले रहे हैं, हम ही बैठेंगे। प्रणाम भैया, आवा बैठा, केने चल रहा दोनों बापे पुते भोरे भोरे? भोरे भोरे सफर के हिये एलियो, आओ कहाँ जीवो, कहला कि इमरजेंसी हो गई, सब परिवार ही चल गेल थी, तो समधिन हिये हथी, पहुना हिये हथी, भाई साहब हिये हथी। प्रणाम भाई साहब। प्रणाम प्रणाम, आवा बैठा ना। इमरजेंसी आले तो रात ये घूर घार के देख दाख के चल अलिया, एगो परिवार के बच्चा के गोड़ टूट गए हल। अच्छा तो बचवा ठीक है ने? अब ये बच्ची बैठल हथी, इनका घर कहाँ होले? ये हमार साढ़ू के बच्ची होलो भाई साहब, राते गेलिए ने बचवा के देखे तो वही चल अली मौसिया जोरे साथे साथे। यहाँ बैठल कुछ कराई बेटा, जो अंदर जो। आवे न गे, हुआ बैठल कुछ कराई, आव इधर आओ। देखिए चाचा, ये सब झूठ बोल रहे हैं, हम साढ़ू के बच्ची नहीं है, हम इनका पुतोह हैं। इनका बेटा हमसे 2 साल पहले शादी किया, अब छोड़ रहा है, इसीलिए हम यहाँ आकर के बैठे हुए हैं। सच्चाई कभी छुपा है भाई साहेब, ये चीज वक्त तो पता चलो हमरा तोहरे गांव से जमनी दोनों बपे पुते बमकल एलियो ई घड़ी, ई का बोल रहे बचिया जे पहले सुन रहा है। दा तेरी के जब तू सब जानते हैं भाई साहब तो फिर हमरा से पूछा काला कोई जबरदस्ती का देते कि हम तोर पुथू ही हमर पुथू हो जीते जी। पुथू ना हो जीते बाजी, लेकिन ऐसी केकरो दुआरी पर कोई चढ़ जीता है? तू ही बतावा तो जरा, का बात सच्चाई है जी, साफ साफ बताइएगा, काहे आप इनको दुआरी पर बैठे हुए हैं? देखिए भैया, जो भी सच्चाई है से हम आपको साफ साफ बता देते हैं। चंदन जी पटना में रह करके पढ़ते थे, इसी बीच में हम दोनों का मुलाकात होता है, प्यार हो जाता है, उसके बाद हम लोग शादी कर लेते हैं। 2 साल हम साथ में रहे, हम बार बार कहें कि घर ले चलिए, घर ले चलिए, लेकिन कहें कि नहीं, अभी माता पिता को मना रहे हैं, उन लोग मान जाएंगे तो हम आपको घर ले चलेंगे। और इसी बीच में देखिए 2 महीना से वो हमको छोड़कर भाग गए हैं, इसीलिए हम यहाँ आए हैं। चंदन जी हमारा पति हैं। सुन लेला ने फेकन जी महाराज, इतने तू अपना आदमी होकर के हमरा जानबूझ के फसैला है। जानबूझ के कोची फसल को भाई साहब, ऐसा तू बात बोल रहा है। ई खेतवा काबा के हमर खेतवा है तो तोहर खेतवा हो, ई तो के हमरे खेतवा रहता है। जैसे कर कि तोहर हम पुथू, ई तो हमारी पुथू कैसे हो गले? एकरा हम डोली कहार करके ले लिया, एकर बापा हमरा तिलक नहीं देल काल के एकर बापा जोरा संधि मिलावन करे के लिया। ए भैया का तू कैला का धैला जे तू जाना चाहे लड़की जानो, हमर पैसा जे तोहरा ही देल हो जे दे दा, हम तोहरा ही शादी नहीं करबो, बात हो साफ साफ। नाय करबा त नाय करा, जे तू पैसवा हमरा देले त का हमरा ही धारल है? देखा घर के सब पलस्तारा करवा देली, पेंट पोचाड़ा करवा देलिए, जा तोहर पैसा धीरे धीरे दे देबो। दा तेरी के धनेसर भैया, ऐसा मैटर खत्म हो जीती, सदिया होती ना, तू बड़ी टेंशन ले आ, इतना जल्दी उबिया जहा। उबियाए के बाद कोची है चाचा, अब एकरा ही हम अपन बहन के शादी नहीं करबे ता चुपचाप जे हमर पैसा लेके से दे दे, हटावे कहानी खत्म करे। पैसवा फेर ही खातिर देला हमरा बाबू कि शादी करे ला देला हाल का सदिया हम ना करे ला कहे थियो। शादिये करे ला देलिए हाल ता हमरा पहले कहला हाल कि हमर बेटवा ए गांव मेहरारू रख ले हो, इका मेहरारू एगो घर पर बैठल है, दूसरा में हम अपन बहनी के ला करके हियां फसैया, ऐसे ना तू पहले हमरा बतावा। ई बैठल है त का एकरा हम पुथू बना ले बाबू, तूहू ऐसन बात बोल रहल है। बनावा चाहे नहीं बनावा ओकरा से हमरा कोई मतलब नहीं हो। अब हम अपन बेटी के तोहरा के यहाँ देवे न करबे, चुपचाप जे पैसा दिलियो दा, हमनी निकलबे घरे। त सब पैसवा उठ गेले ने भाई साहेब, पैसवा देला त का हमरा ई रखल है? कहबे कैलियो कि जा तोहर पैसा हम धीरे धीरे करके दे देबो, जा हमरा ई शादिये न करबा त का तोहर पैसवा हम खा जीबै? ये सब लुंडे सूत्री हम नहीं जानते हैं, चुपचाप 4 लाख रुपया आपको हम दिए हैं, 4 लाख रुपया हमको दीजिए, और ये नहीं देंगे तो फेकन जी आप दीजिए, काहे कि आप हमको जानबूझ के फंसाए, हम आपको पकड़ेंगे, काहे कि आप अगुआ हैं। हम कहाँ से तोरा पैसा देबो भैया, कहाँ हमरा तू पैसा देला है से हम तोरा देबो? हाँ गोवैया भाले देबो, जहाँ कहबा तहाँ हम तोरा गोवैया देबो कि हाँ विनेश्वर जी के 4 लाख रुपया तू देला है, एकरा से पीछे ना हटो भैया। ठीक है तो गोवैया देवा ने, हम जरा पैसा दिए ओकरा से निकाले भी जाने। चल रे बेटा चल। अरे जान गिदड़ धमकी कोची दे रहा है, तू हमरा शादी करेला पैसा देला, चुपचाप शादी करेला हो त करा, ना करबा त फिर तोहर पैसा हवा होलो। सुना ने भाई साहेब, हमार पैसा खाए ला करेजा चाहिए करेजा, तुरंते हम तोहरा दावा दे रहा है, चल बेटा चल। आए हो फेकन चाहते सबके कहल के कौन हो कि ऐसा ऐसा बात है तुरंत पहुंच गल थी। अब कौन कहल कि से केकरा कहिए, कोई न कोई तो कहबे कर को तो कहलथी न तखन दोनों बापे पुते जानलथी कैसे कि एगो लड़की आकर के कल से दुआरिया पर बैठल है। अरे इतना बड़ा गांव है, कोई न कोई जरूर फोन करके कहल को तो तन बापे पुते दौड़ रही थी। तू ही तो कहा ला भैया कि हुआ एगो हमार सर बेटी रहा हल, त तू ही तो नहीं फोन उन करके कह देला हा। काहे ला हमरा पर शक करा भैंस मारक मैवा माय क्रिया भी बासु में ही बोलती हो, सब कर्म करल हो गले तब हमारे यही कर्म करल रहा लेकिन बाल बच्चा के शादी करे चल निर्वाण सुई रथ बेटी जो शादिया करल को से। तोरा पर शक इसीलिए जाए तो न चनेसर भाई कि जैसी कुटुम्ब अलाथु न तू कानी हमरा लाइटिंग लगला और भाग गनी, और जैसी ओखनी गेलाथु न तू चल अनी, तो एकरा मतलब कहीं ना कहीं तू ही कहानी है कुटुम्बन के। ए आओ काहे लगा ऊपर गाथा चढ़ावे थे फेकन भाई, अगर हम कहलियो त ने त हमरा कोड़िया फोड़ी तो आओ कोची कहियो। थोड़ा ना भैया बिगाड़े वाला के बिगाड़े न दा, बिगाड़े से हमार बेटवा के शादिया ना होते कुमारे रह जाता है। ई निर्बंसा वाली ना के हमार घरवा में आगिया लगा दिल के थाथुन मा कोची देखा भागे ना हमरा से। अभी तक ला नहीं गेलो है के? ए जी सुनो, रात में का कहा था कि सुबह उठेंगे अपना घर चल जाएंगे, तहिया बैठ के का झाल बजा रहा है, जाता काहे नहीं? जाए तो कहे था ये है मोबाइल खोए था, मोबाइल दिल है तो हनी जला। ले रे तोरा बहन के लीला लगा दिल को, पुलिस लेकर के आगलो बापा, जल्दी भागे ने। ए चाचा तो नहीं कोई ने भाग, अरे छौड़ा तू साइड हो जाओ जल्दी भाग। देखिए सर यही लड़की है और विनेश्वर महतो ही है। का मैटर है जी, अब आपका बेटा कहाँ है? पहले बेटा को बुलाइए। बोला न सर बेटा घरे ना है, बेटा चल गए है पढ़े। बेटा पढ़े चल गया है, झूठ बोलेगा? तू ही बाप है जे बेटा के चर को शादी करता है, जब घर में पुतू है ये है तो इसको जगह शादी काहे लगाया? इसको पैसा चुचाप दो। जा हमार बेटा के शादी होले रहते हल सर, तब फिर हम दूसरा शादी करती है हाल ना हो विश्वास तो गाँव घर से पूछ ला। गांव घर से कोची पूछबा सर, जब लड़की सामने बैठल है तो एकरे से पूछा कि कौन है, 2 दिन से काहे ला करके दुआरिया पर धरना देले है। ए लड़की का मैटर है बताओ, यहाँ काहे बैठी है? सर इनका लड़का हमसे शादी किया, 2 साल साथ में भी रहे, अब हमको चिन्हने से भी इनकार कर रहा है। ये तो डबल केस बन रहा है सर, दही चूड़ा मिला के। 2 साल से कहाँ थी? हम लोग पटना में रहते थे सर, इनका लड़का हुए रह करके पढ़ाई करता था। हम बोलते थे कि घर ले चलिए, घर ले चलिए, तो बोलते थे कि समय आवेगा तो लेकर के चलेंगे। अब हमको चिन्हने से भी इनकार कर रहा है सर, अब हम कहाँ जाएं? हमारा जिंदगी बर्बाद कर दिया। कुछ प्रूफ है कि तुम इसका लड़का से शादी की है तो एगो आवेदन दो थाना में, तुरंत ही सब बाले बच्चे के लिलवा लगा देते हैं। सर मोबाइल में मेरा सब प्रूफ था, सिंदूर दिया था से भी, एनिवर्सरी दोनों साथ में मनाए थे से भी, और बहुत सारा फोटो था, लेकिन इन लोग मोबाइल छीन करके चूल्हा में जला दिया सर। कानून मुंह से बोले से चलता है कि कुछ प्रूफ देगी तब? तुमको कहे से सब बाले बच्चे के हम फांसी दे दें? इन लोग सब मिल करके हमारे साथ बहुत बड़ा धोखा किया है सर, अब हम क्या करें, कहाँ जाए? ए लड़की शादी की थी तो कहाँ की थी? मंदिर में, मस्जिद में, गुरुद्वारा में कि 10 समाज में, कोई धार्मिक स्थल पर? कोई तो गवाहिया होगा ने? नहीं सर, मंदिर मस्जिद 10 समाज में हम लोग शादी नहीं किए थे, बंद कमरे में शादी किए थे। अब मोबाइल में मेरा सब प्रूफ था। देखो बेटा, बंद कमरे में शादी का कोई वैल्यू नहीं है, ना कानून वैल्यू देगा, ना समाज वैल्यू देगा, ना तुम्हारे परिवार वैल्यू देगा। आज यही कारण है कि हमारे देश का लाखों बेटियां प्रभावित हो रही है। शादी के मतलब होता है समाज, समाज में शादी करो ताकि समय आने पर तुम्हारे पीछे 10 समाज खड़ा रहे। शादी में बरियाती लोग क्यों ले जाते हैं बेटा? यही कारण है। तुम समझो बात के, अभी तुम नादान हो। तब हम क्या करें सर, अब तो हमारा जिंदगी बर्बाद हो गया। तुम अपना जिंदगी खुद बर्बाद किए है बेटा, इसमें दूसरा का कोई हाथ नहीं है। भेड़िया के काम है नोचना, लेकिन हमारा काम है सतर्क रहना। इसलिए तुम यहाँ से चली जाओ, नहीं तो तुम्हारे जान के भी खतरा हो सकता है। सर ठीक बोल रहा है, चल जाओ जाओ। ये खानी के कौची करिएगा सर? अब एक कर फैसला का करना है। ए बुढ़ाओ, लड़की चलिए गया, शादी करिए, कोई दिक्कत नहीं है। माफ करिए सर, अब हम अपन बेटी के शादी एकरा ही करबे न करबे। हम अपने प्रतिष्ठित आदमी है सर, हम जानबूझ के हम अपन बेटी के एकरा ही धासबे, हमरा पैसा दिला दा। हाँ अभी आप सही बोले महतो जी, जो दूसरों के बेटियों के साथ इज्जत से खिलवाड़ करता है उसको समाज बेटी नहीं दे, तब समझ में उसको आएगा कि इज्जत क्या होता है। वही ने प्रतिष्ठा भी कोई चीज हुआ, फ्री में बिकता थी शादी करे तो हम अपन बेटी के एकरा ही नहीं देवे सर। बस बस, अगर यही सोच हर आदमी रखे ने तो हमारे समाज में बेटियां जलील नहीं होगी। आप इसको पैसा दीजिए, शादी नहीं करेंगे आपके की। हाँ ठीक है सर, शादी नहीं करता थी तो तू 4-5 दिन बाद अगुआ दिया पैसा इनकर भेजवा देवे। तो हेलो गाइस, ये वीडियो आप सभी को कैसा लगा जाते जाते कमेंट सेक्शन में प्यारा सा कमेंट करके जरूर जाइएगा। और ये वीडियो बनाने का मकसद सिर्फ और सिर्फ हमारे समाज की बेटियों को आगाह करना था कि कोई भी कदम उठाने से पहले 100 बार सोचो, क्योंकि दुनिया जालिम है।